मीरपुर माथेलो ऐं खानगढ़ जा मुख़्तियारकार अणॼातल माण्हुनि हथां मुबैना तौरु खंभिजी विया। मोबाइल नंबर बंदि। रेवेन्यू खाते जे मुलाज़िमनि जो मुख़्तियारकार खंभिजण ख़िलाफ़ डीसी घोटकी ऐं मीरपुर माथेले में एहतिजाज। मीरपुर माथेलो ऐं खानगढ़ जा मुख़्तियारकार ग़ुलाम हैदर कल्होड़ो ऐं ग़ुलाम यासीन शेख खे अणॼातल माण्हू मुबैना तौरु खंभे खणी विया, जंहिंखां पोइ ॿिन्ही मुख़्तियारकारनि जा मोबाइल नंबर बंदि मिली रहिया आहिनि। ॿुधायो वञे थो त ॿिन्ही मुख़्तियारकारनि खे संदन ऑफिसनि ॿाहिरां सादा कपिड़ा पहिरियल अणॼातल माण्हू संदन गाॾियुनि मां लाहे डबल केबिन गाॾियुनि में विझी खंभे खणी विया आहिनि। अहिड़ी ख़बर पवण बाद रेवेन्यू खाते जे मुलाज़िमनि पंहिंजे ऑफिसनि खे ताला हणी डीसी घोटकी ऑफिस अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। ॿिए पासे डीसी घोटकी ख़ालिद सलीम ॿिन्ही मुख़्तियारकारनि जे खंभिजण जी तस्दीक कंदे काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम खे ॿुधायो त ॿिन्ही मुख़्तियारकारनि खे संदन ऑफिसनि ॿाहिरां सादा कपिड़ा पहिरियल नामालूम माण्हुनि पारां ज़बरदस्ती अगवा करण वारे वाक़े बाबति एसएसपी समेत समूरनि लाॻापियल इख़्तियारनि सां राब्तो कयो वियो आहे। हुन चयो त जल्द ॿिन्ही ऑफिसरनि खे बाज़ियाब कराए मुलविस माण्हुनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी। ॿिए पासे ॿुधायो वञे थो त ऑफिस मां मुसलसल गैर हाज़ुर रहण सबबि ॿिन्ही मुख़्तियारकारनि खे डीसी घोटकी पारां शोकाज़ नोटिस पिणु जारी कया विया हुआ। जॾहिं त थोरे वक़्फ़े बाद हिक ॿिए पुठियां लाॻीतो ॿिनि मुख़्तियारकारनि जे अगवा बाद सरकारी अमलदारनि में ख़ौफ़ छांइजी वियो आहे। अज़ीम सियाल, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, खानपुर महर।